अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप सब लोग। आई होप कि आप लोग खैरियत से होंगे। आप सब लोगों को वेलकम करती हूँ दिल की गहराइयों से किंग मलका व्लॉग में। तो सुबह सुबह का वक्त है, सहरी करके नमाज़ पढ़ के घर से बाहर बंदा निकलता है ना, तो सुबह सुबह जब ताज़ा हवा जो है बंदा फ़ील करता है तो बहुत ज़्यादा मज़ा आता है। परिंदों की चहचहाने की आवाज़ें आ रही होती हैं, कोयल की आवाज़ आ रही होती है ना, तो दिल खुश हो जाता है। तो मेरी तो आजकल कुछ इस तरह से रूटीन चल रही है। पहले भी रमज़ान शरीफ से पहले भी ऐसी रूटीन थी, लेकिन अब मैं रेगुलर सुबह जो है ज़रूर बाहर निकलती हूँ, क्योंकि जब हम सैरी कर लेते हैं ना, तो फिर ऐसा नहीं कि हम लोग नमाज़ पढ़ के हम लोग बैठ जाएं, थोड़ा सा बाहर का चक्कर लगा लेना तो फिर हमारा खाना वगैरह भी हज़म हो जाता है। आज मैंने सबसे पहले ये काम करना है, इस सारे सामान को मैंने ठिकाने लगाना है, क्योंकि काफ़ी दिनों से मैं जब भी इस्तेमाल करती हूँ ना, तो मैं कहती हूँ बाद में कर लूँगी, बाद में कर लूँगी। तो आज मैंने सोचा कि ये सबसे पहले करती हूँ, क्योंकि ये मेरे पास ये बॉक्स जो है ना ये भी खाली हैं, तो इन्हीं के अंदर ही रखूँगी। ये मेरे पास इसबगोल है, क्योंकि ये हर घर में कहीं ना कहीं जो है ना हम यूज़ करते रहते हैं। शायद इसके ऊपर सामान वगैरह लिखा हुआ है, तो इस वजह से ये इधर बीच में पड़ा हुआ है। तो ये खाली है, इसके ऊपर कुछ भी नहीं लिखा हुआ। शायद शॉपकीपर जो है ना इसे यूज़ कर रहा होगा इस तरीके से, जैसे मैं आप लोगों को बना के दिखा रही हूँ। पाकिस्तान में अक्सर ऐसा होता है ना कि वो एक बर्तन सा उन्होंने बनाया हुआ होता है लोहे का, तो उसके साथ सामान डाल रहे होते हैं। तो आज मैंने कहा कि सबसे पहले मुझे ये काम करना चाहिए। पहले ये होता था कि मैं कहती थी बाज़ार जाऊँगी, खाली जार लेके आऊँगी। जब बाज़ार जाती हूँ तो ज़हन से निकल जाता है, क्योंकि इस तरह की जो चीज़ें होती हैं ना वो कभी कभार यूज़ हो रही होती हैं, तो इस वजह से याद ही नहीं रहता है। आज की वीडियो में मैं बहुत अहम टॉपिक पे बात करना चाह रही हूँ। जितने लोग भी इस वीडियो को वॉच करें, प्लीज़ आप लोगों ने कोई नेगेटिव सोच नहीं रखनी है। आप लोगों ने कमेंट्स में भी आप लोगों ने अपनी राय का इज़हार करना है, और आप लोगों ने ये वीडियो को आगे भी शेयर करना है। जितना आप लोग शेयर करेंगे किसी ना किसी का ज़रूर फ़ायदा होगा। तो फिर मैं आप लोगों से एक बार कहना चाह रही हूँ कि प्लीज़ प्लीज़ आप लोगों ने बिल्कुल नेगेटिव आप लोगों ने नहीं सोचना है। जिस टॉपिक पे मैं बात करना चाह रही हूँ, तकरीबन हर घर में आजकल इस टॉपिक पे बात हो रही है। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला ने हम लोगों को रमज़ान शरीफ का महीना अता किया, और ये बहुत बरकतों वाला महीना है, और इससे हमें भरपूर फ़ायदा उठाना चाहिए। और हमें पूरा साल जो है ना रमज़ान शरीफ का हमें इंतज़ार होता है। चलें चलते हैं हम लोग अपनी बात की तरफ। रमज़ान शरीफ का महीना जैसे ही स्टार्ट होता है और ईद की तैयारियां भी साथ साथ स्टार्ट हो जाती हैं, और हर घर में यही होता है कि हमने एक दूसरे को ईद देनी है, और ईद जब एक दूसरे को देते हैं तो बहुत ज़्यादा खुशी होती है। खुशियां जब हम लोग बांटते हैं ना, तो हमें 2 गुना ज़्यादा हमें खुशियां मिलती हैं। हम किसी ज़रूरतमंद की हम मदद करते हैं ना, तो हमारी अपनी बहुत सारी ज़रूरियात हमारी अल्लाह के ख़जाने से हमारी पूरी हो जाती हैं। जैसे ही रमज़ान शरीफ का महीना स्टार्ट होता है, हर पेरेंट्स को फ़िक्र होने लगती है कि हम लोगों ने अपनी बच्चियों को ईद भिजवानी है, चाहे उसकी शादी को 1 हफ़्ता हुआ हो या 10 साल हुए हों। पेरेंट्स की ज़िम्मेदारी बन चुकी होती है कि बच्चियों को ईद भिजवानी है। ना सिर्फ अपनी बेटी को ईद भिजवानी है, दामाद की भी साथ में जूते होने चाहिए, कपड़े होने चाहिए। ये ना मैं कुछ शॉपिंग करके लाई थी, तो मैंने सोचा कि आप लोगों के साथ भी शेयर कर देती हूँ कौन कौन सी चीज़ें लेकर आई हूँ। आजकल जितना महंगाई का दौर है ना, किसी चीज़ को हाथ नहीं लगाया जाता है। बेटी को ईद भिजवाएं, साथ में दामाद को ईद भिजवाएं, और उसमें सारी चीज़ें भी होनी चाहिए, जूते, कपड़े, चूड़ियाँ होनी चाहिए, ज्वेलरी, और अब तो कहते हैं कि मेकअप का सामान भी साथ होना चाहिए। मेरे ख्याल से तो जैसे शादी अभी हो रही है, और जब जाना है तो साथ में साथ टोकरियां बना के लेके जानी है, फलों की टोकरियां बना के लेके जानी है। अगर पेरेंट्स अफोर्ड करते हैं तो मुझे इस बात से कोई तकलीफ़ नहीं है। आप लोगों के पेरेंट्स ईद लेके आते हैं तो आप लोगों को खुशी खुशी जो है ना एक्सेप्ट करनी चाहिए। लेकिन जिनके पेरेंट्स बिल्कुल अफोर्ड नहीं करते हैं, मज़दूर हैं बेचारे, उनके पास पैसे नहीं होते हैं, और उनकी बच्चियाँ उन्हें पुश कर रही होती हैं, कॉल करके माँ को ज़हनी तौर पर टेंशन दे रही होती हैं, या जिनके वालिद नहीं होते हैं, सिर्फ वालदा ही होती हैं, तो उनके बेटे उन्हें पाल रहे होते हैं, तो माँ को इतना टेंशन दे रही होती है कि फ़लाँ की ईदी आ रही है, हमें भिजवाई जाए, अच्छी ईद आनी चाहिए, भाई से बोले, भाई से पैसे लें, और माँ बेचारी अपने बेटों के और अपनी बहू के सामने जलील हो रही होती है, सिर्फ़ और सिर्फ एक जूती और एक जो है ना सूट के लिए। क्या सारा साल हम लोग उसी में क्या गुजारा करेंगे? हम इस छोटी सी बात को हम लोग समझ लेना, तो मैं कहती हूँ कि बहुत सारे लोगों के मसले हल हो जाएंगे। इस बात के पीछे बहुत सारे लोग होते हैं, सिर्फ एक बेटी नहीं होती। बेटी को तो यहाँ पे इसलिए वाज़िया तौर पे बोला जा रहा है
کہ وہ چاہے اس کو کتنا بھی کوئی پریشرائز کرے، کوئی باتیں سنائے، تو آپ کو اگنور کرنا چاہیے۔ اگلے بندے کو ایسی بات کرو، ایسا جواب دو کہ وہ دوبارہ آپ سے پوچھے ہی نہ۔ کسی کی ایک بیٹی ہے یا کسی کی 5 بیٹیاں ہیں، سب کو بہت پیاری ہوتی ہیں۔ والدین کا تو دل بہت بڑا ہوتا ہے، والدین تو چاہتے ہیں کہ ہم اپنی ہر چیز، جتنا کچھ ہمارے پاس ہے، ہم اپنی بیٹی کو دیں اور ہماری بیٹی کو ہر خوشی ملنی چاہیے۔ لیکن بیٹیوں کو بھی اس بات کو انڈرسٹینڈ کرنا چاہیے کہ اپنے پیرنٹس کا سہارا بنیں، نہ کہ ساری زندگی ماں باپ کے پیچھے ہی پڑے رہیں اور ہم لوگوں کو جو بھی ضرورت ہو ہم اپنے پیرنٹس سے بولتے رہیں، عید پہ بولتے رہیں، آگے پیچھے کوئی مسئلے مسائل ہو تو اپنے پیرنٹس سے بولتے رہیں۔ ان کی بھی زندگی ہے، انہیں بھی زندہ رہنے کا حق ہے، ہمیں چاہیے کہ ہم لوگ ان کو خوشیاں دیں۔ کیا ایسا نہیں ہو سکتا عید پہ؟ میں تو یوٹیوب پہ دیکھتی ہوں نا، کچھ ایسے چینل ہیں جو کہ اپنے پیرنٹس کو ساتھ میں لے جاتے ہیں، افطاری کروا رہے ہوتے ہیں، کچھ کپڑے دلا رہے ہوتے ہیں، جوتے دلا رہے ہوتے ہیں، تو دل خوش ہوتا ہے۔ جو بھی بچیاں ویڈیو واچ کر رہی ہیں، آج سے آپ لوگ تہیہ کر لیں، اگر آپ لوگ خود کماتی ہیں، ایسا نہیں کہ اپنے شوہر کے پیسوں سے، آپ کے پاس انکم وغیرہ کہیں سے آپ لوگوں کی آتی ہے، تو آپ لوگ اپنے پیرنٹس کو عید دیا کریں تاکہ انہیں بھی خوشی ہو۔ جب ہم لوگ اپنے پیرنٹس کو خوش کرتے ہیں نا، ہم لوگ کہتے ہیں ہم گھر میں بڑے خوش ہیں، ان کو اچھا فیل کرواتے ہیں، تو یقین مانیں ان کے منہ سے دعائیں نکلتی ہیں، وہ اللہ کا شکر ادا کرتے ہیں کہ ہماری بچیاں اپنے گھروں میں خوش ہیں۔ لیکن جب ہمارا تھوڑا سا بھی منہ مرجھایا ہوا ہوتا ہے نا، تو پیرنٹس بیچارے جو زندگی کے اس حصے میں ہوتے ہیں کہ وہ اپنے بیٹوں کے رحم و کرم پہ ہوتے ہیں، اپنی بہوؤں کے رحم و کرم پہ ہوتے ہیں، تو وہ بیچارے دکھی ہو جاتے ہیں۔ میں کہتی ہوں آج سے ہی آپ لوگ تہیہ کر لیں، ایسا نہیں کہ اپنے شوہر کی جیب سے لے کے دیں اور پھر آپ لوگ یہ بولیں کہ ہم نے تو کنگ ملکہ ولاگ کی ویڈیو واچ کی تھی تو ہمارے گھر میں پھڈا پڑ گیا ہے۔ اپنی جیب سے اگر آپ لوگ افورڈ کرتی ہیں، نہیں افورڈ آپ لوگ کرتی ہیں تو نہ دیں، لیکن ان سے آپ لوگ لیں بھی نہ، انہیں آپ لوگ ٹینشن نہ دیں۔ ہاں، وراثت میں سے تو حصہ ہر کسی کا حق ہے، وہ ملے تو لینا چاہیے، لیکن جو یہ ہم لوگ ڈیمانڈ کرتے ہیں نا، خدا کے واسطے پیرنٹس سے اس طرح کی کوئی ڈیمانڈ نہیں کرنی چاہیے جس سے ان کو تکلیف ہو۔ ویڈیو شیئر کرنے کا مقصد صرف یہی ہے کہ آپ لوگ اپنے پیرنٹس کو خوش رکھ سکیں۔ اگر وہ آپ لوگوں کو 100 بھی دینا تو میں کہتی ہوں کہ آپ لوگوں کو خوش ہو کے لینا چاہیے، بالکل ڈیمانڈ نہیں کرنی چاہیے ہمیں ہزاروں میں عیدی ملنی چاہیے۔ یہ تو ایک خوشی ہوتی ہے نا، جو کہ ہم سب نے مل کے سیلیبریٹ کرنی ہوتی ہے۔ تو آپ لوگوں نے پلیز اس بات کو بالکل آپ لوگوں نے نیگیٹو نہیں لینا ہے، جتنا ہو سکے آپ لوگ اس ویڈیو کو شیئر کریں اور آپ لوگ بھی اس پہ عمل بھی ضرور کریں۔ جن میری بہنوں کے ساتھ یہ مسئلہ ہے نا، جن سے بار بار پوچھا جاتا ہے کہ آپ کی عید نہیں آئی ہے، اگر ساس آپ سے پوچھ رہی ہے نا کہ بہو آپ کی عید نہیں آئی ہے، تو آپ آگے سے صاف جواب دیں میری عید آنی ہے نا، آپ کی تو نہیں آنی نا۔ یقین مانے ساری زندگی نہیں پوچھے گی۔ اور جو شوہر یہ کہتے ہیں نا کہ آپ کی عید نہیں آئی، آپ نے کپڑے بھی سلائی کروانے ہیں، ابھی میرے بھی کپڑے نہیں آئے ہیں، تو بیوی آگے سے یہ جواب دے کہ میری ذمہ داری اب آپ نے اٹھانی ہے، میرے والدین نے نہیں اٹھانی ہے۔ والدین اپنی بچیوں کے لیے ساری زندگی بہت کچھ کرتے ہیں، بیٹوں کی نسبت بیٹیوں سے زیادہ پیار کرتے ہیں، کم از کم بڑھاپے میں تو والدین کو سکون سے زندگی گزارنے دے۔ آپ لوگوں نے اس ویڈیو کے بارے میں کوئی نیگیٹو سوچ نہیں رکھنی ہے۔ کمنٹس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجئے کہ آج کی میری ویڈیو آپ لوگوں کو کیسی لگی ہے۔ آپ لوگوں کے کمنٹس کا انتظار رہے گا۔ اپنا خیال رکھیے اور اپنے ساتھ ساتھ اپنے پیاروں کا بھی خیال رکھیے۔ پھر ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔